कन्हैया बिंयारा धरा। कन्हैया बिंयारा धरा। ए राधा। कन्हैया बिंयारा धरा, कन्हैया बिंयारा धरा। ओए, कतका सुंदर कन्हैया बिना राधा हो। हाय हाय। राधा कन्हैया मन घर रांधही कहात का रे? कोन कन्हैया घर रांधही बे? नहीं रे, तोला खाना पीना बर कहात हे। अरे कन्हैया बिना राधा हो, कन्हैया बिना राधा। तो कहाँ कहीं वो थे समझ सकत हे? अरे मैं साले आन सुन डरे का। मस्त एकर बोली बचन हे रे। कैसे? आदत व्यवहार अच्छा लगत हे। बताबे का? एक बात पूछते एला तैं। कैसे पूछबो एला? बाई। हाँ, ओला बाई कही, हाँ। तोर का नाम हे वो? मतलब वही बोले जाही, मतलब अभी टाइम नहीं है। हाँ, हाँ, बाई तोर का नाम हे वो? पूछबे। ऐसे का? ऐसे कोई बात नहीं। ए बाई। ए, क्या बात है भैया? काय गा? तोर का नाम हे, डायरेक्ट पूछत हँव। देख भैया, हाँ। तैं मोर नाव ला पूछत हस का? हाँ। बहुत बढ़िया पूछे भैया। कैसे? ए, मैं कल जो आए रहेंव कमरदा भैया घूमे बर गा। हाँ, हाँ। ए नो हे, हाँ। एक जने इसने मेहमान मिलिस भैया। हाँ, तो? तोरे जैसे आवत रहा, महूँ एक दिन जात रहा। अब पता पूछे काम आथे। मोला देखिस कथे, चिन्ह डरिस कि रोशनी हे कहिके। ए दे। कस भाई, हाँ। मैं कहाँ रहिथस कहिके पूछिस मोला। हाँ। मैं कथों खाम्ही बाजार में परदेसी करा रहिथों गा। ए दे, अच्छा बताए तो। अच्छा, तोर नाम ला बता कहिस। हाँ। तोला मैं बताएंव भैया, जान डरिस के बाद नहीं, तो नहीं हो। बड़े बड़े इंसान पूछ लेथे नाव ला। तोर नाम ना बताए। हाँ गा। अउ तोर नाम नहीं बताए। तो मोर नाम ला पूछत हस ना भैया। हाँ। मोर नाम टेम्पो। मार रहे दादा। जिंदगी भर में नहीं सुने तेन काम हो गए। वही टाइम होता है, सुन लो। एक घाव मेहमान मिलिस भैया तो खियाए बताए। मोर गाँव नाम पूछिस, त गाँव नाम परदेसी गाँव बताए। रंगिया पारा तीर हवय, चिल्फी थाना के ही चौक। टेम्पो हे। हाँ। एला छोड़ दे टेम्पो हे। सवारी खींचे टेम्पो कहात हस भैया। हाँ, हाँ। सवारी खींचे टेम्पो। अरे कथे मैं नहीं कहा था। सुनत हस भैया? हाँ। मैं छोटे से रहूँ गा। ए दादा। अउ अघन पूस के महीना हे भैया। हाँ। धान लुवई चलत रहा। ए दे। त मोर बाबूजी कथे मोर माँ ला। हाँ। रोशनी के अम्मा। ए दे। पंक्ति त हमर सास ला ले आते। ले आते। आए नो हे? हाँ। कोन कहिस जानथस? मोर बाबूजी। मोर बाबूजी कहिस मोर माँ ला, हाँ, हाँ। रोशनी के माँ बनती त हमर सास ला ले आते। हाँ, वो हमर ससुर बोलिस हमर सास ला। अउ अघन पूस के महीना भैया धान लुवई चलत रहा। ए दे। 10 साल के लइका ला मोर रहा। ए दे। ए बात ला सुनिस त हमर बाबूजी कहा लेहे बर मोर ममा दाई ला। चल दी। मोर ममा दाई ला लेवा के लाई। हमर कोई साथे गद्दा के लेवा के ले आई। लेवा के लाई तहाँ कथे रोशनी बेटी। हाँ। चुमत हो चाटत हो, चुमत हो चाटत हो कहिके। अपन मोर ममा दाई चुमा लाई। माया खवाए। ए नो हे? हाँ जी। अउ छोटे अस तो रहा भैया। ए दादा। नाना गुदुक गुदुक धुर्रा माटी खेलँव गा। खेला। ए नो हे? हाँ। ओ दिन मोर ममा दाई लेवा के ले आई। तब? मोर बाबूजी हे। हाँ। तब मोर ममा दाई कथे रोशनी बेटी चुमत हो चाटत हो कहिके मोर चुमा लाई। काका? हाँ, भिनसरहा 5 बजे। हाँ। मोर बाबूजी मोर माँ कहाँ गए? खेत। धान लुहे बर खेत। हाँ जी, कब चिंता रहा खेत खार के दिन। बाबूजी अउ माँ खेत के धान लुहे बर ना। हाँ। एक ही बार मोर ममा दाई टप ले उठिस। हाँ। त आगी ला चूल्हा में बार दिस। ए दादा। चूल्हा में बारिस, मैं ठंडा दिन तो आय अकेला। बहुत चिंता रहा डोकरी ला। अकेला रहा भैया। हाँ। खटिया ला पटाक उठ के ठंडा में गा। ठंडा सिंह हो गए। एखर ममा दाई सो रहा, बिचारी उठ गे, त सिंगल हो गे। अकेला रहा भैया, रटपटाक उठेंव। हाँ। अउ रोवत गावत आँखी कन रमझत, हाँ, रोड पार चल देंव भैया। ए दादा। अउ इसने रोड हे गा। हाँ। ओ पर घर, ओ पर घर। ए दे। बीच में गाड़ी मोटर चलत रहे भैया। हाँ। अउ ओतके टाइम 6 बजे रहे गा। हाँ। रोड ले मैं क्रॉस करत रहूं। ए दे। ओती बर ले टेम्पो आवत रहे भैया। दादा रे। नाते। हाँ, हाँ। अउ मैं एती बर ले नाकत रहूं रोड ले। अउ उहाँ छउहा मोर ममा दाई छेनहरा घर ले आइस। के सब घरी तो है। राह तो। हाँ। मोर रोशनी बेटी सोए रहिस कहाँ के कहिके। हाँ, हाँ। उहाँ छउहा छेना ल पटकिस। हाँ, हाँ। उहाँ छउहा रोड पर गइस। दादा, हाँ। मैं रोड ले क्रॉसिंग करत रहूं भैया। भेंट पाई। ओ दिन टेम्पो आवत रहा। हाँ। त उड़त गई त तोरे पौठा दौना ही तो। हाँ। गाड़ी मोटर टेम्पो चलत कटाक मर जबे का। हाँ। एक थपरा मार दी भैया। ओही दिन ले मोर नाम टेम्पो। अरे, गलती से नाम टेम्पो होए हे। त नहीं वो। काहे? हकीकत में तोर नाम टेम्पो धर देस। हकीकत में मोर टेम्पो नाम हे भैया, अउ तोर का नाम हे गा? त नहीं टेम्पो। काहे? मोरो नाम में थोड़ा काम हे। हाँ भैया, तोरो नाम लगा। तोर का नाम हे? मोर नाम टेम्पो। मोर नाम ट्रैक्टर। ए दाई, कतका सुंदर भगवान जोड़वा नाम धरे हे भैया। दोनों धर रख ले चटक। तोर हमर रख ले चटक के गा। बिल्कुल नहीं। मोर नाम टेम्पो। मोर नाम ट्रैक्टर। अरे गोबर चोथा का नाम हे गा? तोर का नाम हरे साले भैंसा? मोर नाम? हाँ बा। मोर नाम बखर हे भाई। त कस गा बखर? काय टेम्पो? तैं का काम करथस गा? मोर ह जेठ म पूरा एक महीना लगथे, नइ उसले रहा तेला उसेलथंव। चल भाई, टाइम नहीं है, सर घुमाते नहीं, बहुत टाइम है। आ।